सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज वासंतिक नवरात्रा के दूसरा दिन है। भक्त सभे करतन ब्रह्मचारिणी के आराधना। कल चांद लौकल, आज से पवित्र रमजान महीना शुरू हो गया। मुसलमान भाई आज से रखतन रोजा। आज इफ्तार के समय सांझ के 6:12 है तक कल शहरी के समय भोर के 4:22 है। बिहार विधान परिषद के 24 सीट लेल चुनाव कल होए। प्रखंड में बनावल गेलक है मतदान केंद्र। 4 अप्रैल से शुरू होए मध्यमा के परीक्षा। बिहार में स्थानीय निकाय चुनाव में हो सका है देरी, काहे से कि ढेर जगह पर अबले वार्ड के गठन न कैल गेल है। पश्चिम बंगाल के जलपाईगुड़ी में देखल गेल कंगारू, एगो कंगारू के मौत भी हो गेलक है। बिहार के 59 जेहल में क्षमता से 47% बेसी महिला बंदी कैद है। आज से कैकन को दवाई हो जाए महंग। मुजफ्फरपुर के प्रखंड आपूर्ति पदाधिकारी संतोष कुमार के ठिकाना पर निगरानी छापा मारल, जेकरा में करोड़ों की अवैध संपत्ति भेटायल। मुजफ्फरपुर के कांटी में सिलेंडर में आग लगे से माय के साथे बेटा और बेटी के हो गई मौत। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 39वां दिन है। रूसी सैनिक धीरे धीरे पाछे हट रहलन है, ऐसा यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की कहलन है। 8 बछर बाद चलल भारत और नेपाल के बीच रेलगाड़ी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और नेपाली प्रधानमंत्री देउबा कैलन मिलजुल के उद्घाटन। पाकिस्तान में इमरान सरकार के भाग के फैसला, आज गिर सका है पाकिस्तानी सरकार। श्रीलंका में आपातकाल के बाद लगावल गेल लॉकडाउन, वहां भी गिर सका है राजपक्षे के सरकार। गया जी में मेयर डिप्टी मेयर के साथे गायिका देवी लगौलन रोड पर झाड़ू ई करके ओखनी सब स्वच्छता के गयावासी सभे के दिलन सनेश। गया डीएम ऑफिस भीड़ खुलल नीरा बिक्री केंद्र। गया गांधी मैदान में भरल नल्ली के पानी, फुटबॉल मैच हो रहा हल जकरा स्थगित कर देवे पड़ल। कल मनावल गेल गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के 74वां स्थापना दिवस। ई अवसर पर वरिष्ठ कवि रामावतार सिंह के भेटायल सम्मेलन के सर्वोच्च सम्मान बागेश्वरी सम्मान 2022। ई अवसर पर मुद्रिका सिंह और अजीत कुमार के लिखल किताब के विमोचन भी करल गेल। और अब कुछ खेल के समाचार। महिला वनडे विश्व कप के फाइनल आज ऑस्ट्रेलिया और इंग्लैंड के बीच 34 बच्छर बाद हो रहा है खिताबी भिड़ंत। आईपीएल के एगो मैच में बटलर लगौलन इस सत्र के पहला शतक। राजस्थान रॉयल मुंबई इंडियंस के 23 रन से हरौलक त उन्हें गुजरात दिल्ली के 14 रन से हरा दिलक। पाकिस्तान ऑस्ट्रेलिया के तिसरका वनडे में हरा दिलक और सीरीज पर 2-1 से कब्जा जमा लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मार्च महीना में इतना गर्मी 121 बच्छर के रिकॉर्ड तोड़ दिलक। अभी मार्च महीना में औसत से बेसी गर्मी गिर रहा है। गर्मी से बचथिन, कोरोना से बचे ले मुंह हो नाक पर मास्क अभियो लगाथिन है, बड़ी जरूरी। चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।